जवना बनवाया हो मैया आर सिकियो न डोले हो अरे ताहिरे बनवाना कि मैया मोरे अरे लावेली बसरवा अरे ताहिरे बनवाना माई के जागरण में ताली बजे के चाहिए। देखिए हमार कमेटी भैया सबे क्यों डांस करे खातिर तैयार बा। मृत्युंजय भैया थोड़ा सा ना कैमरे में आ नहीं पा रहा थी, थोड़ा वहां से इसको एकदम हम बानी ना हम सबके झुमा दे हम झूमम अब सबे केहू झूमे। जागरण की ये नेम हम कि जब न बनवाया हो मैया जब न बनवाया हो मैया सिकियो न डोले हो ताही बनवाना जब न बनवाया हो मैया सिकियो न डोले हो ताही बनवाना लागली बसेरा ताही बनवाना सबे के ताली बजाओ भाई हे पर लाइट एकदम लागल बा आँखी के सामने कि भैया मोरे लावेली बसवा हो लावेली बसवा हो ताहिर बनवाना सुरेंद्र गुप्ता जी की तरफ से माई के दरबार में ढेर सारा गुरु अरदास आई। माता रानी से आशीर्वाद की कृपा रही कि माता रानी बनल रही थी गुना होके माई जय कहानी खोले हो अरे ताहिरे बनवाना कि मैया मोरे अरे लावेली बसरवा हो अरे ताहिरे बनवाना। अब पूरा कमेटी के लोग से भी आग्रह रही कि सबके झूमे के बा कि माई के धमवा देख बनवा अरे होना माई के धमवा देख ऐसा बनवा मोर करे होना रही जाती हम यही नगरिया रही जाती हम यही नगरिया
आइल बा। अब माता बहनों से देख ले तनी कि कितना माई के चाहे वाला लोग बा। सब के नवरात्र भूख रहल न आ एक काकी मार बछी है न तक ना हो काहे होने माई के गीत याद बा काहे मौसी तारा याद बा माई के गीत याद बा तनी एगो माई के गीत गा दी तो निमिया कटाड़ बोले याद नहीं थे इतना चाची काकी अब बिया बिया शादी पड़े के होगे तिलक बरत पड़े तो यही सुखले बीत जाई। एकदम हल्ला मचा देवे को माइयो जान जास के जागरण होता एकदम रौनक बना देवे को बा। देखते हैं किसमें कितना पानी है, देखते हैं किसमें कितना पानी है। इधर है महाराणा प्रताप तो इधर झांसी की रानी है। अरे हमारा अच्छा पुरस्कार बाबे है देखी चाची लो सही आशीर्वाद नु मिलता। विष्णु जी आई गो हजावे गोटी डमरू बजावे जय हो जय हो जय हो राजस्थान पर नारद बाबा ई भजनिया सुनावे। अच्छा इनमें माई के दरबार में सबे केहू बा केहू ऐसन बा कि ठुमका लगा दे ठीक है ठुमका देखी माई के दरबार में जे नाच देला वो कहीं नाचे को करा ना पड़ेला।